हमार सेवालाल दर्शन बंजारा TV YouTube channel, रेवाळ आतेरच काई? हा, रेवाळ देवनगर तांडा आणि ओर प्रस्तुत जे डायरेक्टर छ हमारे विकास भाऊ चव्हाण, ये सारी समाजेन कानाकोपरान पुचारेच, तो जास्तीत जास्त ओन लाईक करो, सबस्क्राईब करो आणि सपोर्ट करो। कारण का आपलो मनख्या जर कती आंग जातो हे तो ओन आंग बढायेर काम करो आणि समाजेम आछे तराती वो फैलावच। हरेक कानाकोपरार महाराजेन जेरे बंजारा समाजेर एक एक वाते छ, एक आछे आछे विचार छ, आपणे कन दच आणि आछे आछे विचार तमार काने माई लेई छाय, आस अपेक्षा करतो। बोलो रे भाई सब संतन की। लाल रे, लाल सेवा लाल। लाल रे, लाल सेवा लाल। लाल रे, लाल सेवा लाल। वा वा। लाल हो, लाल सेवा लाल। लाल हो, लाल सेवा लाल। बोल, बोल। लाल रे, लाल सेवा लाल। लाल रे, लाल सेवा लाल। आहा हा। लाल हो, लाल सेवा लाल। ए भीमा नायकेरे घर अवतार लीधो तू। बोल, बोल। गोर समाजेरो उद्धार कीधो तू। लाल रे, लाल सेवा लाल। आहा हा। लाल हो, लाल सेवा लाल। ए जंगलेरे माई चरा नाको ढोर तू। ए घोडे हेट बचा नाको मोर तू। लाल रे, लाल सेवा लाल। आहा। लाल सेवा लाल। ए हैदराबादेम पचा नाको जेर तू। वा वा ओ। नरेरी बणा नाको भाया नार तू। लाल रे, लाल सेवा लाल। लाल हो, लाल सेवा लाल। हाव, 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 हाव। असो नरेर नार बणायेवाळो सरसी खोटार माई आज भाटारो नंगारा घोरायवाळो असो समाजेर माई शूरवीर सेवा भाया वेताणी चलेगो। क्रांतिकारक सेवा भाया वेताणी चलेगो। हाव। जेन इतिहास मालम छेनी महाराज, वो इतिहास घडा सकेनी। ए गोरमाटी समाजेर माई आवडा इतिहास बणाताणी समाजेर माई लोक चलेगे भिया। हाव। आज तम हमार नाम जगेर माई अमर छ, नाईक साहेब सरीक, सेवा भाया सरीक, रामराव बापू सरीक लोक चलेगे सज्जनो। हाव। करताणी आज याडी चलेगी। आज 2 वर्ष पूर्ण दन वेगे। हाव। आज 2 वर्ष पूर्ण दन वेगे याडीन। हाव। पुन्हा याडी कतो याडीर माया आज बेटी बेटान मळेवाळ छेनी। छो बेटा, दी बेटी, आवडा परिवार छोडताणी याडी चलेगी। कारण याडी पुन्हा आयेवाळ छेनी, आयेवाळ। छेनी। 2 वरस वेगे याडीने, अब आयेनी रे फरनार। 2 वरस वेगे याडीने, अब आयेनी रे। 2 वरस वेगे याडीने, अब आयेनी रे। ए छो बेटारो वेतो परिवार। बोल, बोल। वेल मांडवा लगाई हर घर। वा भाई वा। अब धकायनी फरन रे, अब आयनी फरन। 2 वरस वेगे याडीने, अब आयेनी फरन। हाव, हाव, करताणी गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी। सज्जनो, चलेगी याडी आज बेटी बेटा सर्व आठवण मेलताणी चलेगी। फक्त काई छेनी, मनक्या ई मरजावच, मिट्टी का पुतला मिट्टी में जाए फेर नजर न आवे। साधु संत तम हमनेन केदिने, चलेगी याडी आज 2 वर्षेती तम हम फक्त फोटो पर देखरेचा। याडी छ, पण नजरेती आखी समोर याडी दखायवाळ छेनी, फक्त फोटो दखायवाळ छ। बेटी बेटा केरे याडी, याडी, याडीर हाई माया मळेवाळ छेनी। कारण ई मनक्या आयच, ई मट्टी माईती जन्म लिदो, मट्टी माई एक दन राखेवाळो छ सज्जनो। करताणी ये जीवनेर माई आयचा, काईतरी विचारेती रा। कारण 2 वरस वेगे याडीने। 2 वरस वेगे याडीने। ए छोडगी नाते पोतेना, आंगलो रे टालो करना, आखीती दिसायेनी भेने, अब आयेनी। 2 वरस वेगे याडीने, अब आयेनी। आओ, सज्जनो, ये संसारेर माई, हा, याडी आणि बाप ये संसारेर दी चाक छ सज्जनो। जसो गाडीन दी चाक छ नी ये घरेर माई, जसो याडी आणि बाप ये दी चाक छ, एरे माईती एखांदी चाक गाडीर जर तुटगी, तो गाडी जागे पर छ, ओस आज ये घरे माईती याडी चलेगी, आज वो घर जागे पर छ, आज ई आंगणो ठालो छ, आज दी बेटी छ, छो बेटारो परिवार छ, आवडा परिवार छोडताणी एखांदी जरी बेटा किये, याडीन आजेर दन रेजो तो याडी रेवाळ छेनी। कारण का, कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरोसा। ये जीवनेर भरोसो छेनी, गॅरंटी छेनी, कना चल जाय, कच्चे मटीरो घडिया छ, कना फुट जाय येर भरोसो छेनी। कारण 2 वरस वेगे याडीने, अब आयेनी। 2 वरस वेगे याडीने, अब आयेनी। ए बेटी ढावले मारो वकेन खडी, दिसेनी हमारी रे याडी, जीव भमरो हमारो केरे, अब आये। 2 वरस वेगे याडीने, अब आयेनी। आओ, हो, या याडी सारू आतोई बेटी, आ ढावले माई केन खडी रोवच हमारी याडी, हमनेन दखायनी, हमार आधार तुटगो सज्जनो। कोई छेनी याडी बाप जते ताणू रच, ओते ताणू भेनेरो आसरो रच, ओते ताणू भेनेरो मायरो रच, ओते ताणू जत ताणू याडी बाप छ, ओत ताणू भेनेन आधार रच। अन आज भी देखो, कोई मोटो भाई भेणू, तो आज याडी बाप घरे माईती जर चलेगे, तो याडी बाप वो आधार छ, आज वो भेनेरो आधार छ। कारण याडी चलेगी, वो आसरो तुटगो, आसरो वाड जर लगायेरो काम ये तो मोट भाई अन मोट भोजाई जर भिये, तो आज वाड छ, आज याडी वाड भेताणी चलेगी, पुन्हा वाडे सरीक वाड अब मळेवाळ छेनी। कारण 2 वरस वेगे याडीने, अब 2 वरस वेगे याडीने, अब आयेनी होटो भरे। ए देखरेचा देखरेखती, दसायेनी याडीरी मूरती, फोटो मारगी देखेने, अब 2 वरस वेगे याडीने, अब हाव, हाव, करताणी ए मनक्या जते ताणू याडी बाप ए घरेर माई छ, ओते ताणू किम्मत करली चाय। हा, हा, ओते ताणू किम्मत करली चाय। जते ताणू जीवते छ, वत ताणू सेवा करली चाय। वत ताणू खरादी परादी चाय। नी तो काई छेनी, मर जायेर बाद वो कतराई भाटान आपण कतराई धोकिया। जताणी टन टन फररे वताणी काम करला। हा, हा, ओतरा खराई चाय। अन कतराई बादेम धोक्या तो पुन्हा मळेवाळ छेनी। कारण वेळेन बंधन करतो यो मारे कार्यक्रमेन आतच पूर्ण विराम देवाळो छो। आजो, आजो भाया पोराती, आजो रे भायो भाया। जय गोर, जय बंजारा, जय सेवालाल, जय सेवालाल। मारे कार्यक्रमे पुरता म आतच पूर्ण विराम दूचू। जय सेवालाल। आणि ओनूर समुती हमार भजनी मंडळीन 21 रुपया बहुमान छ। धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद आणि हनूच जगेम हमार महाराजेन पुचाणू काना कोपरा माई, हनू सेवा भायार घरे घरेम विचार देणू, हमार समाजेर विचार घरे घरेम रेणू आणि हमार से गोरमाटी समाज से एक विचारेती रेणू, एकजुटीती रेणू, आस अपेक्षा करतो। मारे कार्यक्रम आतच पूर्ण विराम। जय सेवालाल, जय गोर, जय बंजारा।